चांदनी चांद से होला, सितारों से ना। मोहब्बत बिजनेस से होला, नौकरी से ना। आई लोगिन रउआ लोगिन के बहुत बढ़िया बढ़िया चूड़ी देखावल जाता। देखी लोगन, ये एक से एक चूड़ी बा जौन की 50 रुपये से स्टार्टिंग बा। 50 रुपये लगा। जय हिंद दोस्तों, जैसे कि हमारा नाम राजा, 10 साल से बिजनेस में बानी। हम अच्छा बिजनेस आइडिया लेके आवत रहनी। आज के बिजनेस आइडिया ई बा कि चूड़ी रउआ बेची, घर बैठल कमाई लाखों। 50 रुपये से स्टार्टिंग में हमनी के पास चूड़ी जौन की रउआ हम वीडियो में दिखाएम। सुहाग चूड़ी जौन की बहुत ही बढ़िया चलेला, शादी ब्याह कहीं भी। और लेडीज़ लोग के जानते हमारी शौकीन होने लोग, और बहुत ही बढ़िया रउआ कमाएम। 50 रुपये से स्टार्टिंग में हमनी के लगे सुहाग चूड़ी जौन की रउआ हम दिखावे जा रहा हमारे वीडियो में। बहुत ही बढ़िया बढ़िया चूड़ी और 50 रुपये स्टार्टिंग में रउआ 50 रुपये के ले जाई और 600 के बेची। बहुत ही बढ़िया बिजनेस आइडिया बा। हम चाहता नहीं कि हमने भोजपुरी समाज में बिजनेस फैल जाओ। हर इंसान हमने के भोजपुरी समाज में बिजनेस करो, कि है कि बिजनेस से ही आदमी आगे बढ़ेगा। नौकरी कैला से कुछ ना होला। दूसरे के अंदर में बानी, दूसरे के अंडर में काम करता नहीं, दूसरे के बात मानता नहीं। पैसे अपन बिजनेस करी, बढ़िया पैसे कमाई। और हाँ, एगो आरी खुशखबरी बा कि रउआ चाहते नहीं तो घर बैठल मंगा सकता नहीं। 5000 से स्टार्टिंग में 5000 का माल रउआ घर बैठल मंगा सकता नहीं, और बहुत ही जेन्युइन रेट में, बहुत ही बढ़िया रेट में 5000 से स्टार्टिंग कर सकते नहीं बिजनेस के। बहुत ही बढ़िया बिजनेस आइडिया बा। रउआ बिहार हो कि यूपी हो कि झारखंड हो कि कहीं भी हो कि रउआ 5000 रुपये से शुरू कर सकते नहीं ये बिजनेस। और हम ये बताओ चाहता नहीं कि रउआ व्हाट्सएप पर हाय लिखी, यहाँ से फोटो भेजल जाई। बहुत ही बढ़िया बढ़िया चूड़ी के फोटो भेजल जाई। रउआ जौन सेलेक्ट करें ओकर बुकिंग करके रउआ के पास पहुँचावल जाई। और हम एक बार खुशखबरी देवल चाहते हैं रउआ के कि कॉलिंग करके देख सकते हैं दुकान के सारा माल। तो हम वीडियो में दिखावा जा रहा हमारी बहुत ही बढ़िया बढ़िया चूड़ी जो कि बहुत बेहतरीन बा। और हाँ, ये वीडियो के ख़त्म होते हुए रउआ का नंबर मिली। जे डर गईल वो मर गईल। बिजनेस करी लाखों कमाई। 50 रुपये से स्टार्टिंग चूड़ी जौन बा बहुत बेहतरीन चूड़ी बा जौन की सुहाग चूड़ी है। शादी ब्याह में बहुत ज़्यादा चलेला। आई लोगिन रउआ लोगिन और बिजनेस करी, अपन बिजनेस करी लोगिन जौन की बहुत बेहतरीन चूड़ी मिली। नंबर ले लोगिन, अब बेफिक्र होकर बात करी लोगिन। कोनो डर भाव नहीं खे, कोनो डाउट नहीं खे, काहे कि यहाँ 2 नंबर के काम ना होला, जेन्युइन काम होला। केहू के साथ गलत ना कइल जाई। विश्वास पर ही बिजनेस चल रहा बा।